दोस्तो अॼु असीं ॿुधंदासीं हिकिड़ी काफ़ी कलाम सिंधी में कलाम चइबो आहे उस्तादु मोहम्मद जुमन जे आवाज़ में उस्तादु मोहम्मद जुमन तमामु वॾो माण्हू हो पंहिंजे दौरु जो हुन पंहिंजी शुरूआति रेडियो पाकिस्तान हैदराबाद खां एस ए कंपोज़िटर शुरू कई ऐं शाह अब्दुल लती फिटाई जो वॾो पारखू ऐं हुन सां वॾी मोहबत कंदड़ माण्हू हो शाह रिसाल खे हुन ॾाढो दिलि सां जेको आहे सो यादि कयो ऐं लतीफ़ु सरकार खे बि उन जुमन जो राणो बसि उन खां पोइ ख़तमु आहे न ख़तमु आहे बसि सिंधी गायकी जेका आहे न उनखां पोइ फना फिला आहे ऐं अॼु असां तव्हांखे ॿुधाईंदासीं पीरल प्यासी जी शाइरी गाई आहे उस्तादु जुमन असां ॻाई कोन था सघूं गुनगुनाए बि था सघूं पर ईअं फिलबती तव्हांखे ॿुधाए सघूं था अचो ॿुधूं पीर प्यासे जी काफ़ी ऐं गॾु अगरि तव्हांखे इहा गुज़ारिश कंदा हलूं त असांजे चैनल खे वधि खां वधि सब्सक्राइब कयो वॾी महिरबानी आहे, आहे बे सारो ज़मानो आहे बे सारो ज़मानो ॿुधायां मां कंहिंखे ग़म जो फसानो आहे बे सारो ज़मानो जिन्हनि प्यारु ॾेई थिए पंहिंजो बनायो जिन्ही प्यारु ॾेई थिए पंहिंजो बनायो उन्हनि अॼु असां खां बि मोहिड़ो मटायो छिनीसे छॾे विया बनाए बेगानो ॿुधायां मां कंहिंखे गम जो फसानो आहे बे वफ़ाई सारो ज़मानो सुखनि मंझि साथी त सभु को सॾाए सुखनि मंझि त साथी त सभु को सॾाए ॾिसियो ॾुखु डूरा थो हर को हटाए सुखनि में त साथी तो सभु को सॾाए ॾिसियो ॾुखु डूरा थो हर को हटाए बेज़ार थी विया बनाए बहानो ॿुधायां मां कंहिंखे ग़म जो फसानो आहे बेवफ़ाई सारो ज़मानो प्यासी जूं आहूं असरदार आहिनि प्यासी जूं आहि असरदार आहिनि मगर आशकन लाए बेकार आएं प्यासी जो आऊं असरदार आएं मगर आशकन लाए बेकार आएं बनानती उल्टो गम जो निशानों बुधाया मा कह के गम जो फसानो आहे बेवफाई सारो जमां ॿुधायां मां بے जो आहे सरो ज़मानो